जिं धयागु मताः ला भन्ते? ताये दु ला? ताये मते। श्रद्धालु उपासक उपासिकापिं, योगी साधक साधिकापिं, थौं मिति 2080 साल साउनया 31 गते बुधबार। सुन्थसिया 6:30 बजे निसें 7:30 बजे तक देशना जुइगु थुगु ज्याझ्वलय् दकलय् न्हापां सकल श्रद्धावन्त उपासक उपासिकापिन्त मंगल मैत्री कामना यानाच्वनागु जुल। न्ह्याबलें यागु बुधबार खुन्हु ज्ञान व ध्यानया बारे उपदेश कना वयाच्वनागु झ्वलय् थौंकन्हय्‌यागु उपदेश कथं झीसं भगवान बुद्धया गुण, गुंगू गुण कना वयाच्वनागु जुल। उके मध्ये वंगु हप्ताय् अनुत्तरो पुरिस धम्मसारथि धकाः धइगु भगवान बुद्धयागु गुणया बारे झीसं उल्लेख यानाः छुं भतिचा व्याख्या नं यानागु जुल। थौं अनुत्तरो पुरिस धम्मसारथि धकाः धाये धुंकाः लिपायागु गुणधर्म छु लय् धकाः धाःबलय् सत्था देव मनुस्सानं धकाः धइगु छगू गुण दनिके। थ्व वसपोलयागु गुंगू गुण मध्ये न्हय्‌गूगु गुण खः। सत्था देव मनुस्सानं। व धइगु छु लय् धकाः धाःबलय् दकलय् न्हापां झीसं सत्था धकाः धइगु थ्व पालि भाषायागु शब्द ग्वः जुल। नेपाली भाषां धायेगु खःसा ला थुइत सास्ता धकाः धाइगु जुल। थुइत सास्ता धकाः धइगु छु लय् धाःबलय् गुरु धकाः धइगु अर्थ दुथ्याः। आः थन झीसं ला खँय् सीकेमाःगु सास्ता वा गुरु। आः गुरु धकाः धइगु हे झीसं यक्व न्यना तइ। गुरु, गुरु धकाः ला खँय् झीपिं सुइके नं सय्‌के माल, सीके माल धइगु खःसा, झीसं सय्‌का काइपिं, सीका काइपिन्त झीसं ला खँय् गुरु धकाः धाइ। आः थ्व गुरु धकाः धइगु छु लय् सा धकाः धइगु सन्दर्भय् नं भतिचा व्याख्या याये माली। गुरु धकाः धइगु निगः आखः जोडे जुयाः बने जुयाच्वंगु जुल। आः गु व रु धइगु चाहिँ आखः ग्वः निगः दु का। थुकिया छगू छगू आखःया नं अर्थ बियातःगु जुल। व छु लय् धाःबलय् गु धकाः धइगु अन्धकारं खिउँगु जः। गु धकाः धइगु अन्धकार जुल। रु धकाः धइगु बांलाक ठ्याक्कै अपोजिटं धायेगु खःसा, उल्टा कथं धायेगु खःसा, तुयुगु जः धकाः धाःसा। धाःगु मतलब छु लय् धकाः धाःबलय् रु धकाः धइगु खिउँगु जःयात हटे यानाबीम्ह। खिउँगु जःयात हटे यानाबीम्ह। धायेबलय् थन तुयुगु जःया अर्थ नं दुथ्याः। अथे झीसं निगूगु व आखः ग्वःयात जोडे यानाः धायेबलय् गुरु धकाः धइगु छु अर्थ दुथ्याः लय् धकाः धाःबलय् अन्धकारयात हटे याइम्हय्‌सित हे, अन्धकारयात हटे यानाबीम्हय्‌सित हे, अन्धकारयात हटे यानाबी फुम्हय्‌सित हे थन धायेबलय् ला गुरु। अय्‌जुयाः साधारण कथं झीसं थ्व गुरुयागु अर्थयात थ्यंकेगु खःसा, गु धकाः धइगु खिउँगु जः, रु धकाः धइगु तुयुगु जः। आः खिउँगु जः दुथासय् तुयुगु जः वये खतुना हे खिउँगु जः मदया वनी। धायेबलय् गुरु धकाः धइपिन्सं ला खँ सुं नं व्यक्तिपिनिगु अज्ञानता, अन्धकार, थुपिं दक्व हे चाहिँ छु याना बी फुपिं, मदय्का बी फुपिं। मदय्का बीपिं, बी फुपिं, मदय्कीपिं व्यक्तिपिं धयागु अर्थ दुथ्याः। आः थुकथं धायेगु खःसा जः बीपिं धायेगु नं अर्थ दुथ्याः। हला, खिउँगु चक्कंका बीपिं धयागु अर्थ दुथ्याः। आः थन थाय् ला खिउँगु धकाः धयागु हे अज्ञानतायात कयातःगु जुल का, झी थन धर्मया भाषां। आः विशेषतः लौकिक रूपं नं थ्व संसारय् गुरु धकाः धइपिं यक्व दयाच्वनी। छःपिनिगु जीवनय् नं गुरु धकाः धइपिं यक्व दयाच्वनी। हला। गुरु धकाः भाःपियाः छःपिन्सं ला खँ पुजा सत्कार सम्मान नं यानाच्वनी। आदर गौरव नं तयाच्वनी। मान सम्मान दक्वं बिया नं च्वनी। श्रद्धा भाव नं प्वंकाच्वनी। थ्व लौकिक रूपं गुलि नं थ्व गुरु धकाः धइपिं दइ। लौकिक रूपं नं गुरु धइपिं मरुगु मखु, दु, तर इमिसं ला खँ छगू ला गुरु धकाः जुयाच्वंसां नं लाभयागु आशा कयाच्वनी। झी स्कुलय् गुरुपिं दयाच्वनी, क्याम्पसय् गुरुपिं दयाच्वनी, विभिन्न क्षेत्रय् गुरुपिं दयाच्वनी। लौकिक रूपं नं गुरुपिं दयाच्वंसां नं इपिं लौकिक रूपं स्यनेकने याइपिं, इपिं धकाः धइपिं लाभयागु नं आशा कयाच्वनी का इमिसं। आः स्कुलय् वंसा गुरुपिन्सं झीत स्यनेकने याइगु खः, तर इमिसं ला खँ छु काइ ला धाःबलय् ला पारिश्रमिक धकाः ला खँ काइ। क्याम्पसय् नं अथे हे का। त अज्वःपिं गुरुपिन्सं ला खँ झीत न्ह्याथें ज्याःगु ज्ञान ब्यूसां हे, न्ह्याथें ज्याःगु हे लँपु क्यंसां हे, स्यनेकने याःसां हे, अप्वः याःसा इमिसं थ्व हे जन्मय् ला खँ छुं न छुं उपकार जुइगु यानाबी फु का। उपकार जुइगु लँपु क्यनाबी ला फु का। तर थ्व जीवनय् झीसत ला खँ धात्थें माःगु सुख व शान्ति दक्वं बी फु धइगु दइ मखु का। अनं लिपा झीगु जीवनय् दयाच्वंगु विभिन्न दुःख कष्टत पूर्ण रूपं निवारण यानाबी फु धइगु दइ मखु। लौकिक गुरुपिन्सं ला खँ। तर थन थाय् लाक झीसं छु सीके माःगु ले धकाः धाःबलय् सत्था देव मनुष्याणां, थ्व लोकय् गुलि नं सत्त्व प्राणीपिं दु, यानि कि मनुष्यत, मनूत दु, व देवतापिं दु। मनुष्य व देवतापिन्त ला खँ पूर्ण रूपं हे सन्तुष्ट जुइक शमन दमन यानाः सांसारिक दुःखं मुक्त यानाबी फुगु ज्ञान बिया बिज्याये फुम्ह का। परम सुख शान्त प्राप्त जुइगु निर्वाण धर्म साक्षात्कार याना काये फुगु ज्ञान वसपोलं बिया बिज्याये फु का। गुगु ज्ञान थ्व लोकय् सुं मनुष्यपिन्सं नं बी मफु, सुं देवतापिं ब्रह्मपिन्सं नं बी मफु। अय्‌जुयाः वसपोल भगवान शास्ता अनुत्तरो, अतुलनीय, अद्वितीय। वसपोल लिसे सुं हे दाँजय् यानाः दाँजय् याये मल्वः, तुलना यानाः तुलना याये मल्वः थ्व संसारय् सुं हे व्यक्तिपिं। थ्यालय् वसपोल अनुत्तर। वसपोल अतुलनीय खः, अद्वितीय खः। थ्व गुरु धकाः धइगु शब्दय् नं वसपोल अतुलनीय, अद्वितीय खः। वसपोल थें जाःम्ह थ्व संसारय् सुं हे गुरु मरु। वसपोल हे खः धात्थेंम्ह गुरु। व नं छलपोल सत्त्व प्राणीपिनिगु उपकार हित सुख याये निंतिं, मनुष्य व देवता ब्रह्मपिन्त उपकार याये निंतिं वसपोलं निस्वार्थ भावं छुं हे लाभया आशा मकासे, बरु थःम्हं त्याग या। झीत थौं गुलि नं ज्ञान बियातःगु वसपोलं पारिश्रमिक कयाः बियातःगु। बरु वसपोलं ला कि चार असंख्य 1 लाख कल्प तक 10 पारमिता, 10 उपपारमिता, 10 परमत्थ पारमिता पूवंकाः त्याग, तपस्या व बलिदान बियाः वसपोलं बुद्धत्व ज्ञान लाभ याना कया। गुगु ज्ञानं सम्पूर्ण दुःखं मुक्त यानाबी फु, परम सुख शान्त प्राप्त याका काये फु। अज्याःगु ज्ञान वसपोलं बियाबिज्यात। गुगु ज्ञानया जः प्राप्त जूगु अवस्थाय् कल्पौं कल्प अविद्या व तृष्णाया अन्धकारय् लानाच्वंपिं सकल प्राणीपिन्सं धर्मया जः प्राप्त यानाः मिखा दःसां नं कां जुइका च्वनेमाःपिन्सं ला खँ जः दुगु अवस्थाय् थःगु मिखायागु सदुपयोग यानाः सत्य असत्य, कुशल अकुशल, धर्म अधर्म, पुण्य पाप छुटे छुटे यानाः काये फयाः जीवनयात धन्य याये फत। मनुष्यपिन्सं जक मखु, देवतापिं जक मखु, ब्रह्मापिन्सं तक नं वसपोलयागु व धर्मया जः प्राप्त यानाः कया बिज्याःबलय् पाप पुण्य छुटे याये फत, सत्य असत्य छुटे याये फत। सम्यक जीविका याये फत, सम्यक जीवन हने फत, जीवनयात सार याये फत, जीवनयात अर्थमय याये फत। जीवनय् दयाच्वंगु दुःख कष्ट दक्वं हे चिंका छ्वये फत। अले न्ह्याम्हसित नं यःगु, न्ह्याम्हसित नं माःगु परम सुख शान्त, सुख शान्त नं प्राप्त याना काये फत। व छुकिं याना काये फु ले? देवता व मनुष्य व देवतापिन्सं व छुकिं याना काये फु ले धकाः धाःसा भगवान बुद्धयागु ज्ञानया जः दय्काः हे अज्याःगु प्राप्त याना काये फु। अज्याःगु ज्ञान, अज्याःगु धर्मया जः सुनां हे बी मफु। बुद्धं हे जक बी फुगु ज्ञान, बुद्धं हे जक बी फुगु जः। न मनुष्य धकाः धाःपिं मध्ये धुरन्धर विद्वानपिं धकाः धाय्काच्वंपिं गुरुपिन्सं अज्याःगु ज्ञान बी फत, न अज्याःगु लँपु क्यने फत, न अज्याःगु जीवन हंके फत। ततसकं हे पुण्यवानपिं, ततःधंगु हे प्रभाव दुपिं, यशस्वी दुपिं देवतापिं धकाः धाःपिन्सं तक नं, ब्रह्मपिं धकाः धाःपिन्सं तक नं व लँपु क्यना बिज्याः मखु, व जः बिया बिज्याः मखु, अज्याःगु ज्ञान बिया बिज्याः मखु। उगु इलय् भगवान बुद्ध छम्ह हे जक अज्याःम्ह गुरु शास्ता खः, गुम्हं ला खँ निस्वार्थ रूपं मां अबुं याकःम्ह थः सन्तानयात गुलि करुणा तयाः हुर्के याइ, बढे याइ। उइसके नं महानगु करुणा व मैत्री तयाः भगवान शास्तां सत्त्व प्राणीपिनिया निंतिं निर्वाण थें जाःगु परम सुख शान्तगु लँपु क्यना बिज्यात, शिक्षा बिया बिज्यात। जीवन यायेगु, जीवन यापन यायेगु पहः स्यना बिज्यात। अविद्या थें जाःगु अज्ञानतायागु अन्धकारय् लानाः तृष्णा थें जाःगु जालय् तक्यनाः झीगु बन्धनय् चिकाः जीवन कल्पौं कल्प अनन्त काल तक उकुस मुकुस जुया वयाच्वंगु जीवनयात ला खँ याउँका बीगु शिक्षा, भल्क याइगु शिक्षा, शीतल शान्त याइगु शिक्षा वसपोल तथागत भगवान शास्तां मैत्री व करुणा, अनुपम मैत्री, अनुपम करुणा तयाः वसपोलं ला खँ निस्वार्थ भावं स्यनाकना बिज्यात। अज्याःगु ज्ञान, अज्याःगु मार्ग, अज्याःगु जीवन, अज्याःगु शिक्षा, अज्याःगु अनुशासन, अज्याःगु जः त्रिलोकय् सुनां हे बिया बिज्याये मखु। अय्‌जुयाः लाखें वसपोल धकाः धइम्ह मनुष्यपिन्त जक स्यनेकने यानाः उपकार याइम्ह मखु खनी का। ला? देवता व ब्रह्मापिन्त नं स्यनेकने यानाः इमित नं दुःखं मुक्त यानाः सुख बी फुम्ह धायेबलय् द्यःतय् नं ब्रह्मातय् नं, मनुष्यपिनि जक मखु, द्यःतय् नं ब्रह्मातय् नं छु जुया बिज्यात वसपोल? शास्ता गुरु। द्यःतय् नं दुःखं मुक्त जुयाः सुख शान्ति प्राप्त यायेगु लँपुइ वनाच्वंपिं, तर गुरु चूमलाःगु कारणं यानाः अज्याःगु लँपु नं मरु, अज्याःगु ज्ञान नं मरु, अज्याःगु शिक्षा नं मरु, अज्याःगु। त गुबलय् भगवान बुद्ध थ्व लोकय् प्रादुर्भाव जुया बिज्यात, उगु इलय् मनुष्यपिन्सं जक थःगु जीवनया दुःखं मुक्त जुयाः परम सुख शान्त निर्वाण प्राप्त यानाः कयाः बिज्याःगु मखु। देवतापिन्सं नं, ब्रह्मापिन्सं नं भगवान बुद्धयागु ज्ञान प्राप्त यानाः कयाः बिज्याःगु। बुद्ध थें जाःम्ह गुरु शास्ता लुइकाः कयाः बिज्याये फुगु अवस्थाय् देवतापिं नं धन्य जुल, मनुष्यपिं नं धन्य जुल। अय्‌जुयाः वसपोलत छु धया बिज्याःगु? सत्था देव मनुष्यानं, मनुष्य देवतापिनि गुरु शास्ता जुया बिज्याःम्ह, मनुष्य देवतापिनि नं छु जुल? शास्ता, गुरु। मनुष्य देवतापिन्त नं उपकार याना बिज्याये फुगु, स्यनाकना बिज्याये फुगु गुण सम्पन्न परिपूर्ण जुया बिज्याःम्ह धइगु अर्थ थन बिज्याः। अय्‌जूगु कारणं यानाः झीसं यक्व उपदेशत न्यनातयागु दु। भगवान बुद्धयाथाय् देवतापिं वयाः छपिन्सं लाखें मेगु तापाक्क झीसं वनेम्वाः। मंगल सूत्र जक छपिन्सं बांलाक थुया बिज्याःसा छपिन्सं सिया बिज्याइ। ओहो, देवतापिं नं भगवान बुद्धयाथाय् वयाः ज्ञान काः वः। भगवान बुद्धया ज्ञानं देवतापिं नं उपकार जुया बिज्याः। देवतापिनिगु अन्योल, देवतापिंके दुगु अविद्यारूपी अन्धकार नं भगवान बुद्धं हटे याना बिज्याः धइगु विषयलय् ला मंगल सूत्र जक छपिन्सं बांलाक ब्वना बिज्याःसां। घन्टेयागु जुमय् बान्थी 6:30 बजे निसें अके उपस्थित जुयाच्वंपिं उपासक उपासिकापिन्सं ला मंगल सूत्रया अर्थ हे ब्वना हइ। फेसबुकय् नं लाइभ वः। न्यना बिज्याहुँ रे थकं निकं। ए मंगल सूत्र छु गजबपति सूत्र व? छु धायेधौ अके? यं मङ्गलं द्वादशै धकाः लाखें भन्तेपिन्सं परित्राण पाठ याः वइबलय् छपिन्त मंगल सूत्र नं पाठ याना बिज्याः। त व पालि काचाक्क थुइका काये फुपिं ला कम हे जुइ। पालिया छगू छगू शब्द झीसं थुइका तये मफुसां नं व परित्राणयागु भावयात सां सीका तयेमाः। थ्व परित्राण मंगल सूत्र छु धायेत्यंगु धइगु भाव सां सीका तयेमाः। अके दला चाहिँ न्यनेकने याये मानि, ब्वनेमाः। आः मंगल सूत्रय् जक हे देवतापिं 12 वर्ष तक छलफल यानाः मंगल धइगु छु खः धइगु निर्क्योल याये मफुत। थ्व संसारय् मंगल धइगु छु? व देवतां धाः, व देवतायात मिले मजू। व देवतां धाः, वइत सुनां सुइत धाःपति चित्त बुझे मजू, सन्तुष्ट मजू। छाय् ला धाःबलय् इमिसं गुगु मंगल धयाच्वंगु ला वास्तविक मंगल मखुनि। अय्‌जुयाः वयागु खँ वं नकारे याइ, वयागु खँ वं नकारे याइ। मंगल धइगु थ्व हे खः धकाः लाखें देवतापिन्सं 12 वर्ष तक छलफल यानाः नं निर्क्योल निकाले याये मफुत। त अन्तस थ्व लोकय् प्रादुर्भाव जुया बिज्याःम्ह वसपोल तथागत भगवान शास्ता सर्वज्ञ खः। वसपोलके हे न्यनेमाली धकाः लाखें देवता भगवान बुद्धयाथाय् वयाः मंगल धइगु छु खः धकाः देवता वयाः भगवान बुद्धयाके बिन्ति चढे याः। देवतापिन्सं थःपिन्सं लुइके मफुगु मंगल भगवान बुद्धं अनुकम्पा तयाः देवतायागु प्रार्थनायात स्वीकार यानाः तत्क्षणय् हे देवतायात थ्व थ्व मंगल खः नि धकाः 38ता मंगल देशना यानादिल। झीगु जीवनय् मंगल जुइ यःसा, भिं जुइ यःसा, शुभ जुइ यःसा, थ्व थ्व झीसं कर्म यायेमाः। सुंक च्वनाः ला जुइ मखु। मिथ्या दृष्टियात त्वःतेमाः। मंगल जुइकेत कर्म यायेमाः, मिथ्या दृष्टि त्वःतेमाः। अले सम्यक मार्गय् न्ह्याःवनेमाः मंगल जुइत। आः झीपिं ला खँ मंगल जू खः धकाः जक सीक, थ्व थ्व मंगल धकाः जक सियां नं मगात नि। छु चाहिँ यायेमाःगु जुल? कर्म नं यायेमाःगु जुल, मिथ्या दृष्टि नं त्वःतेमाःगु जुल, सम्यक मार्गय् नं ब्वाँय् वनेमाःगु जुल खनिसा। अले जक मंगल जुइगु जीवनय्। आः धाःगु छु लय् धकाः धाःबलय् त्वःतेमाःगुयात त्वःताः, ज्वनेमाःगुयात ज्वनाः सत्कर्मय्, सत्मार्गय् न्ह्याःवनेमाःगु जुल मंगल जुइकेत। थुकिया सन्दर्भय् ला खँ वसपोलं देवतायात ला खँ मंगल धकाः ला खँ 38ता मंगल कनाबिज्याः। असेवना च बालानां पण्डितानाञ्च सेवना धकाः ला खँ सुरु यानाबिज्यात। 38ता मंगलय् थ्व नं मंगल खः। असेवना च बालानां, बाल मूर्ख जनपिनिगु सेवन याये मते धाःगु हे मूर्खत लिसे संगति याये मते धाःगु। पहिला हे छु यायेमाल झीसं मंगल जुइके निंतिं जीवनय् त्वःतेमाःगु चिज निं त्वःतेमाः, मदय्केमाःगु चिज निं मदय्केमाः। पण्डितानाञ्च सेवना, पण्डित जनपिनिगु सेवन या धाःगु हे छु? ज्ञानी गुणीपिनि लिसे सत्संगति या। इमिगु छत्रछायाय् च्वँ धकाः ला खँ भगवान बुद्धं देवतायात ला खँ मंगलयागु देशना यानाबिल। व देशना चाहिँ 38ता मंगल देशना यानाबिज्याःगु अवस्थाय् व देवतायात गज्याःगु अनुभव जुल लय् धाःबलय् लः त्वने पिच्याःम्हय्सित लः त्वंके थें जुल। लँ त्वनाच्वंम्हय्सित लँ लुयावः थें जुल। खिउँ थासय् वनाच्वंम्हय्सित जः लुयावः थें जुल। थाकुइ जूम्हय्सित चौतारा बिलय् जू थें जुल। तांन्वःम्हय्सित सिचु सिचुं थें जुल। नये मास्ति वःम्हय्सित प्वाः जाय्क नये दु थें नं जुल। घ्वपुयाच्वंगु थल थपुइका बी थें नं जुल। हँ, सूत्रय् विभिन्न कथं ला खँ चाहिँ अट्ठकथाचार्यपिन्सं व्याख्या यानातःगु। गु भगवान बुद्धया उपदेश न्यनाः अज्याःगु वइत अनुभव जुल। गुगु अनुभव 12 वर्ष तक देवतापिनि छलफल यानाः प्राप्त मजू। खालि असन्तोष दु, खालि वैमनस्यता दु, खालि स्वीकार याये फुगु अवस्था मरु। तर भगवान बुद्धया छगू छगू मंगल ला खँ थज्याःगु सिचु ला कि, थज्याःगु पिचु ला कि बाबा। खः बा, खः बा धायेमाःगु पति मंगलत भगवान बुद्धं देवतायात कनाबिल। त व हे मंगल देवतापिन्सं नं थःगु जीवनय् सुनां सुनां मंगल याये चाहे जुल, इमिसं इमिसं व 38ता मंगल धारण यानाः जीवनयात मंगलमय यात। मनुष्यपिन्सं नं व सूत्रयात बांलाक थुइकाः जीवनय् आचरण यायेगु खःसा न्ह्याथें जाःगु जीवनय् नं मंगल जुइ। न्ह्याथें जाःगु जीवनय् नं मंगल जुइ। तर व गु कनाबिज्याःगु खः भगवान बुद्धं, व शिक्षायात चाहिँ धात्थें जीवनय् पालन चाहिँ यायेमाः, धारण चाहिँ यायेमाः। मंगल जुइ हे जुइ का, पक्का हे जुइ, ग्यारेन्टी का। ग्यारेन्टी। वसपोलयागु हरेक ज्ञान शिक्षा धयागु ग्यारेन्टी दु। गथे धाल अथे यात धायेवं अकय् प्रतिफल वया वइ। पुसा पिल धायेवं फल सये सइ। गज्याःगु पुसा पिल अज्याःगु व हे फल सइ हानं, मेगु सइ मखु। धात्थें वसपोलं गु उपदेशत कनाबिज्यानातःगु, वसपोलं कल्पना यानाः, विचार यानाः, चिन्तन यानाः, क्वथाय् च्वनाः, सोच विचार यानाः चाहिँ कनातःगु मखु नि। वसपोलं गुलि नं उपदेशत कना बिज्यात, गुलि नं ज्ञान बिया बिज्यात, शिक्षा बिया बिज्यात, अनुशासन याना बिज्यात, व दक्व हे थःम्हं जीवनय् अनुभव याना वयातःगु। थःगु अनुभूति लुयावःगु ज्ञान जक हे वसपोलं कना बिज्याःगु जूगु कारणं यानाः वसपोलयागु ज्ञान धकाः धइगु पक्का हे जुइ ज्ञान। वसपोलयागु ज्ञानय् छुं हे अयो कल्पना, विचार, चिन्तन, अनुमान ल्वाके ज्याइ मखु। छुं हे ल्वाके ज्याइ मखु। वसपोलयागु ज्ञान शुद्ध परिशुद्ध धकाः धाःगु हे छु ले, छाय् ले धाःबलय् अनुभव याना बिज्याःगु, अनुभूति लुयावःगु, अनुभवत अनुभूतित वसपोलं कना बिज्याःगु जूगु कारणं फित्तिक्क हे फरक नइ मखु, फित्तिक्क हे फरक नइ मखु। अय्‌जूगु कारणं यानाः वसपोलं थ्व हे मंगल सूत्रय् जक हे देवतापिन्त उपदेश कनाः उपकार याना बिज्याःगु मखु। आः मनुष्यपिन्त ला ज्ञान बियाः गजगजपिन्त उपकार याना बिज्यात, याना बिज्यात। अंगुलिमाल थें जाःम्ह हिंस्रक व्यक्तियात नं वसपोलयागु ज्ञानया जलं अंगुलिमालके नुगलय् दयाच्वंगु अविद्या व तृष्णायागु अन्धकार खिउँयात हटे याना बिज्यात। हला। छलपोल छिकपिन्सं स्यू जुइमाः। आलवक यक्षयात नं वसपोलं ला चाहिँ ज्ञान बिया बिज्यात। धर्मया जः बिया बिज्यात। गजगजपिं नागतय्‌त नं वसपोलं चाहिँ ज्ञान बिया बिज्यात। मनुष्यपिं गजगजपिं मनुष्यपिं दु, अज्ञानी जुयाच्वंपिं, हला, दुःख कष्ट सियाच्वंपिं, गुलिं गुलिं मान अभिमानय् ल्हानाच्वंपिं, गजगजपिन्त वसपोलं ला ज्ञान बिया बिज्यात। देवतापिन्त, ब्रह्मापिन्त तक नं चाहिँ मिथ्या लानाच्वंपिं ब्रह्मापिन्त तक, बक ब्रह्मा धाःपिन्त तक नं वसपोलं ज्ञान बिया बिज्यात। अथे ज्ञान बियाः सकसितं नं उपकार याये फुम्ह थ्व लोकय् सुं हे मदु। सुं हे मदु। न मनुष्यतय् बिचय् दु, न देवतापिनि बिचय् दु, न ब्रह्मापिनि बिचय् दु। अय्‌जुयाः वसपोलयात ला सत्था देव मनुष्याणाम्। मनुष्य देवतापिनिया गुरु शास्ता जुया बिज्याःम्ह तथागत भगवान शास्ता धइगु अर्थ थन दुछ्याकातयेगु। वसपोल ला खँ ज्ञान जक बिया बिज्याइ मखु, आचरण गुणं नं सम्पन्न जुया बिज्याःम्ह। मखु ला, गुरुया रूपय् जक झीसं कायेगु मखु। छाय् वसपोल चाहिँ अनुत्तरो, हैन, सत्था देव मनुष्याणां जुल ला धकाः धाःबलय् वसपोल गुरु जक जुया बिमज्याः। वसपोलं गुलि नं कना बिज्याइगु शिक्षा दु, ज्ञान दु, व दक्व हे थःगु जीवनय् आचरणीय गुण सम्पन्न नं जुया बिज्याः। वसपोलं कना बिज्याःगु, धया बिज्याःगु दक्व हे चाहिँ आचरण नं याना बिज्याइम्ह वसपोल। अतुलनीय आचरण गुणद्वारा नं सम्पन्न जुया बिज्याःम्ह। अय्‌जूगु कारणं मेमेपिं गुरुपिं झीसं ला खँ गुरु नाला कायेगु व भगवान बुद्धयात गुरु नाला कायेबलय् यक्व हे फरक। मेमेपिं गुरुपिं झीसं नाला कायेबलय् ला खँ जि गुरु हे खः धकाः छाति फर्के यानाः निर्भीकपूर्वक गर्वका साथ काये मफयाच्वनी। गुरु धकाः धाःपिन्के नं गुबलें गुबलें थन लौकिक रूपं गुरु धकाः धाःपिं मेमेपिं गुरुपिं ला खँ गुलिं गुलिं लाभय् भुले जुइपिं, गुलिं गुलिं सत्कारय् भुले जुइपिं, मखु ला? गुलिं गुलिं गुरुपिं ला खँ मेपिं लिसे नं तुलना यानाः स्वये ज्यूपिं आदि इत्यादि जुयाच्वने फु लौकिक रूपं। तर भगवान शास्ता धकाः धाइम्हय्‌सित गुरु नाला कायेबलय् मनुष्यपिं हे थजु, देवतापिं हे थजु, ब्रह्मपिं हे थजु, इमिसं ला खँ गुरु खः धकाः ला खँ गर्वका साथ गुरु नाला काये फुम्ह व्यक्ति का वसपोल। छाय् वसपोल लिसे दाँजय् याये बहःजूपिं थ्व लोकय् सुं हे मदु। वसपोलं ति अन्धकार हटे यानाः जः बिया बिज्याये फुपिं थ्व लोकय् सुं हे मदु। मार्गनिर्देशन याना बिज्याये फुम्ह थ्व लोकय् सुं हे मदु। उ किसिमं ला खँ अनुकम्पा तया बिज्याइम्ह का। अनुकम्पा तया बिज्याइम्ह। गथे छम्ह मांबाःपिन्सं थः याकः काय्‌यात गज्याःगु मैत्री तया, करुणा तया, वइत हुर्के याना, बढे याना, थःगु अंश तक नं बी। थः सन्तानपिन्त। अथे हे भगवान शास्तां नं थ्व लोकय् च्वंपिं सकल प्राणी मात्रपिन्त थः हे सन्तान भाःपिया लागि ज्ञानया अंश बिया बिया। अय् जुया ला खँ झीसं ला खँ अंश काये दुपिं मांबाःपिं थें तुं। झीसं ला खँ मांबाः धकाः गौरव तयाच्वना। भगवान बुद्ध धकाः तइम्ह थ्व संसारया हे मांबाः। मांबौ समान का, महानम्ह मांबौ समान। झीत जन्म याःम्ह मांबाः नं हे उलि झीत ज्ञान बिया, बुद्धि बिया, झीत मार्गनिर्देशन याना, अविद्या व अन्धकार रूपी, मखु ला, अज्याःगु तृष्णा रूपी अन्धकार झीत हटे याना बिया बिज्याःम्ह। तर भगवान शास्तां ला खँ झीगु जीवनय् दयाच्वंगु अज्याःगु अविद्या रूपी अन्धकारयात हटे याना बिज्याःम्ह। मांबाः नं झीत जन्म याना बिज्याःपिं मांबाःपिन्सं झीत ला खँ अज्याःगु ज्ञान हे बी चाहे जूसां नं बी मफु। दुःखं मुक्त याना हे बी धकाः धाःसां नं मफु का। तर भगवान शास्तां झीत ला खँ जन्म याना बी हे ज्याःम्ह चाहिँ धात्थेंम्ह थःया मांबाः मखुसां नं मांबाःसिके नं च्वय् च्वंगु गुण सम्पन्न जुया वसपोलं झीगु जीवनय् दुःख, कष्ट, रोग, शोक, भय, अन्तराय, विघ्न, बाधा, दिन दशा, जाति, जरा, व्याधि, मरण, भवचक्र, बन्धन, अविद्या व तृष्णा चाहिँ मुक्त याना, क्षय याना, झीत परम सुख शान्तगु निर्वाण थ्यंका बिज्याःगु। धायेबलय् थ्व लोकय् मांबाः धकाः धइपिं अनन्त गुण हे दुपिं। तर मांबानं याये मफुगु उपकार, मांबानं बी मफुगु शिक्षा, मांबानं क्यने मफुगु मार्ग, मांबाःपिन्सं ला खँ स्यने मफुगु अनुशासन झीत स्यनीम्ह सु ले? व भगवान शास्ता। भगवान शास्ता। मनुष्यपिन्त जक मखु, देवतापिन्त नं अथे हे, ब्रह्मापिन्त नं अथे हे। अय्‌जूगु कारणं यानाः भगवान शास्ता धकाः धइम्ह झी मांबाः समान जूगु कारणं यानाः वसपोलके झीसं अंश कायेगु धइगु हे ज्ञानया अंश कायेगु। उपासक उपासिका। वसपोलं नं झी सकल प्राणी मात्रपिन्त थः सन्तान ठाने यानाः वसपोलं नं अंश बिया बिज्याः, ज्ञानया अंश बिया बिज्याइ। छपिं अंश कायेगु धायेबलय् छेँबुँ काः वनेगु बिचाः याना। वसपोलके अंश कायेगु धइगु ला ज्ञानया अंश कायेगु। राहुल कुमारं अंश काः वःगु मखु ला भगवान बुद्ध। भगवान बुद्धं ला खँ यशोधरा देवीं भगवान बुद्धयाके राहुल कुमारयात अंश कायेकेया निंतिं छ्वयाहल। हुँ, छिमि अबुयाके अंश कयाः वा। हुँ, वयाच्वंपिं लाइन च्वया वना वयाच्वंपिं मध्ये दक्वय्‌बेसि न्ह्यःने च्वनाः जचल्यमान जुयाच्वंम्ह व छिमि अबु खः। छिमि अबु तसकं हे साहु, यक्व हे धन दुम्ह खः। हुँ, अंश कयाः वा। राहुल कुमार नं वल। भगवान बुद्धयाथाय् दनाः, ओहो, छपिनिगु किचः गय् सिचुसि च्वं। जिमि मांनं ला छपिं जि अबु धकाः धाल। जि काय् जुयाच्वनागु जितः अंश बियाबिज्याहुँ धकाः काः वल। त भगवान शास्तां ला खँ थः काय्‌यात अंश बीमाल धकाः थौंकन्हय् झी लुम्बिनी वनीपिन्सं ला खँ अन कपिलवस्तु वनीबलय् निग्रोधाराम कुडान धइगु दु का। विहार छगू दु ला, छपिं थ्यं ला मथ्यं। लुम्बिनी वनेलाय् कपिलवस्तु नं छकः चाःहिला वया। कपिलवस्तु धकाः धइगु ला भगवान शास्तां ला खँ 29 वर्ष च्वना बिज्याःगु थाय् खः। हुर्के जुया बिज्याःगु थाय् खः। प्यंगू निमित्त खंकाः ला खँय् वसपोलं चाहिँ वैराग्य उत्पन्न याना बिज्याःगु थाय् खः। मखु ला? अन चाहिँ शुद्धोदन महाराजं भगवान बुद्धयात दान याःगु छगू विहार दु का। निग्रोधाराम धकाः। न्हापा अन निग्रोध धइगु सिमा दु हं। आः ला पाय्‌छि सिमा खने मदु। व हे थासय् ला खँय् राहुल कुमारयात भगवान बुद्धं थःगु अंश बीमाल। थ्व लोकय् च्वंपिं सकल प्राणी मात्रपिन्त ला जि थः सन्तान थने यानाच्वनेम्ह। थ्व राहुल कुमार ला सिद्धार्थ कुमार जुया जन्म जुयाच्वंबलय् राजकुमार जुयाच्वंगु अवस्थाय् ला खँय् थःगु पाखें यशोधरा जन्म याःम्ह काय् खः नि, थुइत अंश बीमाल बाबा धकाः ला खँय् संसारयात अंश बिया जुयाम्ह थः काय्‌यात गथे यानाः अंश मबी धकाः ला खँय् भगवान बुद्धं ला खँय् न्हय्‌चा दुम्ह राहुल कुमारयात भगवान बुद्धयाके दुगु अंश बीमाल धकाः ज्ञानया अंश बीगु कथं राहुल कुमारयात न्हय्‌चा दुबलय् हे छु याना बिज्यात? सामणेर धकाः ला खँय् प्रव्रज्या याना बिज्यात। बुद्ध शासनया अंश बिया बिज्यात। चीवर पात्र ज्वंकाः सारिपुत्र भन्तेयात धया बिज्यात, हे सारिपुत्र, राहुल कुमार जिके अबुयाके अंश काः वल। थुइत बुद्धयागु अंश बीमाल धकाः ला खँय् राहुल कुमारयात अन न्हय्‌चा दुबलय् ला खँय् प्रव्रज्या याःगु थाय् धकाः अन छगू चैत्य थें जाःगु दु नि अन। व तयातःगु थासय् हे राहुल कुमारयात प्रव्रज्या याःगु थाय् का व। वसपोलं ला खँय् बुद्धयागु अंश अनुकम्पा तया बिज्यात। अय्‌जूगु कारणं यानाः झीपिं नं ला खँय् भगवान बुद्धया अंश काये बहः जूपिं व्यक्तिपिं खः। धात्थें झीसं भगवान बुद्धयात शास्ता थने यानाः वसपोलयागु शिक्षायात ग्रहण यानाः वसपोलयागु मार्गनिर्देशन कथं झीपिं पलाय् थिनाः वन धयागु खःसा ला झीसं नं गुगु दुनुगलंनिसें गुगु झीसं आशिका यानाः वयाच्वनागु खः अनन्त जन्म तक, व सुख व शान्ति खः। त व सुख व शान्ति प्राप्त यायेगु अवसर झीत नं दु। झीसं नं व अंश थ्याका काये ज्यू। झीसं नं, मां अबुयागु अंश ला गुलि कया वये न, गुलि कया वये न। गुलि जन्मय्, गुलि जन्मय् झीसं मां अबुयाके अंश कयाः थौं तक वया, ग्व। धात्थें दुनुगलंनिसें चाहिँ आशिका याना वयाच्वंगु धात्थेंयागु सुख व शान्ति प्राप्त जुल ला ले? मजुनि नि। आः नं व हे मां बौयागु हे जक अंश कयाः म्वानाच्वनेगु खःसा ला गुलि नं जन्म खः छपिन्सं ला खँय् दुनुगलं आशिका याना वयाच्वंगु सुख शान्ति धात्थें प्राप्त जुइ। थौं छपिन्सं कयागु अंश कन्हय् करपिन्सं काइ का। छपिन्सं ला खँय् व अंशं छपिनिगु जीवनय् छुं हे उपकार जुल। सही कथं धइगु दइ मखु का। छुं छुं आवश्यकता पूरा जू थें थें जक च्वनी का व। तर दुनुगलंनिसें छपिन्सं आशिका यानाः व सुख शान्ति प्राप्त याये निंतिं ला भगवान बुद्धया ज्ञानया अंश हे काये फयेमाः छिपिं। अय्‌जुयाः भगवान बुद्धया काय् म्ह्याय्‌पिं जुइ सय्‌केमाः छिपिं। भगवान बुद्धया अंश कायेत भगवान बुद्धया काय् म्ह्याय्‌पिं जुइमाः। अथे धायेबलय् हानं छपिं चाहिँ भन्ते गुरुमां हे जुइमाः ला धकाः धाइ। भन्ते गुरुमां जुइपिं धइपिं ला भगवान बुद्धया काय् म्ह्याय्‌पिं खः। धात्थें धायेगु खःसा का नि हानं छपिं गृहस्थपिनि हानं ख्वाः भचा स्यनी, स्यंकादी मते। गृहस्थ जूसां नं भगवान बुद्धयागु शिक्षा अनुसार, भगवान बुद्धयागु मार्गनिर्देशन अनुसार न्ह्याःवने फुपिं नं भगवान बुद्धया काय् म्ह्याय्‌पिं हे छकः खः। तर भन्तेपिं गुरुमांपिं धकाः धइपिं ला धात्थें हे भगवान बुद्धया काय् म्ह्याय् जूवःपिं। अय्‌जुयाः प्रव्रजितपिं धकाः धइपिं भगवान बुद्धया अंश थ्याःपिं धइ। उलि जक खः ला धकाः धाःबलय् बुद्ध शासनया अंश काये बहः जूपिं गुपिन्सं ला खँय् बुद्ध शासनय् थः काय् म्ह्याय्‌पिं दान याइ। इपिं मांबौपिं नं धात्थें भगवान बुद्धया अंश, बुद्ध शासनया अंश थ्याःपिं धकाः धाइ। अंश थ्याःपिं धइगु छु? काय् म्ह्याय्‌पिं समान। थःपिनि मांबौया अंश सुइत थ्याइ? काय् म्ह्याय्‌पिन्त थ्याइ। उथें तुं बुद्ध शासनया अंश थ्याःपिं धकाः धइपिं हे बुद्ध शासनय् ला खँय् च्वनाः ला खँ भगवान बुद्धयात मांबा थन यानाबी। अले मांबा धकाः धइपिं दकलय् न्हापायापिं गुरुपिं धकाः धयातःगु दु। भगवान बुद्ध मांबा जक धायेफत नं छपिं गुरु थें जू, गुरु हे जू ला। अय्‌जूगु कारणं यानाः थ्व लोकय्, त्रिलोकय् सुनां हे कना कने मफुगु ज्ञान कनाः, सुनां हे क्यने मफुगु लँपु क्यनाः, सुनां हे हटे याये मफुगु दुःखयात हटे यानाः, सुनां हे बिया बिज्याये मफुगु सुख व शान्तियात बिया बिज्याःम्ह, मनुष्य देवतापिनिया गुरु शास्ता जुया बिज्याःम्ह वसपोल तथागत भगवान शास्ता खः। गुगु ज्ञानया कारणं यानाः अनन्त जन्म तक मनुष्यपिन्सं, देवतापिन्सं, ब्रह्मपिन्सं थःगु जीवनय् अन्धकारमय यानाः तृष्णायागु जालय् तक्यनाः जीवनय् सुख सुख धाधां धाधां दुःख हे जक दय्‌का वयाः न्हिले धाधां धाधां ख्वया जक हे वयाच्वंपिं सकल मनुष्य देवतापिन्त ला खँ वसपोलं ज्ञानया जः बियाः खिउँगुपाखें चिंकाः दुःखयापाखें हटे यानाः परम सुख शान्त निर्वाण बिया बिज्याःम्ह जूगु कारणं यानाः वसपोल अतुलनीय शास्ता खः, गुरु खः। शास्ता खः, गुरु खः। अय्‌जुयाः धात्थें हे झीसं थ्व संसारय् गुरु शास्ता धकाः काये बहः जूम्ह भगवान शास्ता छम्ह हे जक दु। मेपिं धकाः झीसं गुरु धकाः कायेगु ला व लौकिक खः। लौकिक गुरुपिन्सं ला खँ धात्थेंयागु झीगु नुगलं आशिका याःगु बदिं सुख व शान्ति ला बी मफु। दुःखं मुक्त याना बिया बिज्याये मफु, परम सुख शान्ति निर्वाण धर्मयात नं लुइका कया बिज्याये मफु। तर भगवान शास्ता थज्याःम्ह व्यक्ति वसपोल ति थ्व लोकय् जाःम्ह व्यक्ति, गुणं जुइमा, आचरणं जुइमा, शिक्षां जुइमा, लँपुं जुइमा, भक्तिं जुइमा, वसपोल ति तुलना याये बहः जूम्ह सुं हे मदय्‌क वसपोल मनुष्य देवतापिनि गुरु जुया बिज्याः, गुरु जुया बिज्याः। अय्‌जूगु कारणं यानाः झीसं छु सीका बिज्याये माल ले धकाः धाःबलय् थ्व लोकय् धात्थेंम्ह गुरु, धात्थेंम्ह शास्ता, गुरुयाके दुगु दयेमाःगु गुण, शास्तायाके दयेमाःगु गुण सम्पन्न जुया बिज्याःम्ह तथागत भगवान शास्ता खः। मनुष्य देवतापिनिगु अविद्या व तृष्णारूपी अन्धकारयात क्षय याना बिज्याये फुम्ह शास्ता खः, गुरु खः। सकसित लाखे भिंगु लँपु क्यना बिज्याये फुम्ह शास्ता खः, गुरु खः। सकसियागु दुःखं मुक्त याना बिज्याये फुम्ह शास्ता खः, गुरु खः। सकसियात सुख व शान्ति बिया बिज्याये फुम्ह वसपोल शास्ता खः, गुरु खः। शिक्षा बिया बिज्याये फुम्ह, अनुशासन याना बिज्याये फुम्ह, शमन याना बिज्याये फुम्ह, दमन याना बिज्याये फुम्ह वसपोल गुरु खः, शास्ता खः धकाः झी सकसियां नं थ्व चाहिँ सत्था देव मनुस्सानं बुद्धो भगवा, सत्था देव मनुस्सानं जक वल ला, सत्था देव मनुस्सानं धकाः धइगु गुणं लाखें सम्पन्न जुया बिज्याःम्ह वसपोल भगवान शास्ता खः धकाः झीसं काये माल। थज्याःम्ह गुरुयागु शरणय् झीपिं वन धइगु खःसा, थज्याःम्ह गुरुयागु शिक्षां झीपिं सम्पन्न जुइ फत धइगु खःसा, अज्याःम्ह गुरुयागु अनुशासनय् झीपिं म्वाये फत धइगु खःसा, झीगु जीवन नं धन्य जुइगु खः। अय्‌जा धन्य धन्य जुइगु शिक्षा बिया बिज्याये फुम्ह वसपोल गुरु शास्ता खः धकाः झीसं नुगलय् काये माल। उपासक उपासिकापिं, का थौंयात चाहिँ ताःहाकः कने मखुत नि उपासक उपासिका। थौं लाखे चाहिँ साउन्ड वल मवल हे थें जुयाच्वन भन्ने ला। आकने छगू हे साउन्ड मवः भन्ने के। जिगु ला वः धाल, बासे छ्वया हल हौ खः उपासकपिन्सं, का खःसा मखुसा जिं ला कने का धकाः लाखे कनाच्वना का। आ, पक्कां वः हे वः जुइमाः खला, जिं ला मेगु नं छगू हे साउन्ड मताः, का न्ह्यागु हे थजुइमाः खला। थौंयागु थ्व सत्था देव मनुस्सानं, देवता व मनुष्यपिनिगु गुरु जुया बिज्याःम्ह वसपोल भगवान शास्ता धकाः धइगु थ्व गुण सम्पन्न जुयाच्वंगु धइगु विषयलय् कयाः थौं छत्वाःचा छलबल छिकपिन्त लाखे उपदेश कना। थ्व उपदेश कथं लाखें झीसं धात्थें गुरु नालेगु खःसा, धात्थें शास्ता धकाः झीसं भाःपिउ खःसा, वसपोल भगवान बुद्ध थी ज्वःलाःपिं थ्व संसारय् सुं हे गुरु मरु, सुं हे शास्ता मरु। वसपोल अतुलनीय, अद्वितीय गुरु जुया बिज्याः गुम्ह गुरुं लाखें सम्पूर्ण दुःखं मुक्त यानाः परम सुख शान्त निर्वाण धर्मयात नं प्राप्त याका बिज्याये फुगु शिक्षा झीत बिया बिज्याःम्ह, अनुशासन याना बिज्याःम्ह वसपोल गुरु खः। देवतापिं नं वसपोलयागु हे शरणय् वयाः, ब्रह्मापिं नं वसपोलयागु हे शरणय् वयाः, वसपोलयागु हे शिक्षा, वसपोलयागु हे अनुशासन पालन याना वंपिं देवतापिं नं धन्य जुल, ब्रह्मापिं नं धन्य जुल। उथें तुं सुसु मनूतय्सं लाखें वसपोलयागु शिक्षा कया बिज्यात, वसपोलयात गुरु भाःपियाः वसपोलयागु अनुशासनय् च्वन, व व मनूत नं धन्य हे जुल। गय् गय्‌पिं ज्ञान ज्ञानपिं च्वंपिं हला, मनूत जक मखु, यक्षत जक मखु, नाग, विषधारी नागत, गजगजपिं व्यक्तिपिं, प्राणीपिं तक नं उपकार जुल धइगु ला झीसं उपदेशय् न्यना वयाच्वना। अय्‌जुयाः वसपोल मनुष्य व देवतापिनि गुरु शास्ता खः धकाः धइगुयात झीसं मनन यानाः थौं नं नासें आः नं नासें वसपोलं कना बिनातःगु शिक्षायात हला, हरेक शिक्षा झीगु गुरु खः। वसपोलं कना बिज्याःगु छगू छगू धर्म हे झी गुरु खः। अय्‌जुयाः छपिसं छगू छगू किताब जक छपिसं न्ह्यःने तयातःसां नं व किताब धकाः धइगु हे भगवान बुद्धयागु शिक्षा, भगवान बुद्धया अनुशासन जूगु जुयाः व दक्व किताब छपि छपि छपिनि गुरु खः। अय्‌जुयाः गुरुपिन्त आदर गौरवपूर्वक तये सय्‌कि। किताब नं लाकापाक वांछ्वये मते, छ्यं पुसय् तयेमाः, उपचाति लाके मज्यू, उखेतुखे घाघां घुघुं याये मज्यू। किताब धकाः धइगु थौंकन्हय् झीगु गुरु हो। हला, झीत दुःखं मुक्त यानाः परम सुख शान्ति निर्वाण धर्म साक्षात्कार याना बी फुगु सामर्थ्य दुथ्यानाच्वंगु गुरु हो किताब धकाः भगवान बुद्धया शिक्षा दुथ्याना। हला, अय्‌जुयाः थौं चलबल चिकपिसं गुगु सत्ता देव मनुष्याणां धकाः धइगु गुण सम्पन्न जुया बिज्याःम्ह वसपोल तथागत भगवान शास्ता धकाः सीकाः लाखें बुद्धयागु गुंगू गुण मध्ये न्हय्‌गू गुण थौं चलबल चिकुन्त क्वचाय्‌काः श्रद्धा आस्था गौरवपूर्वक चलबल चिकुन्त न्यना बिज्यात, फीका बिज्यात। थ्व पुण्यया प्रभावं सकसियागु जीवनय् धात्थें भगवान बुद्धया झीसं अंश काये फुपिं जुइमा। भगवान बुद्धया शिक्षा झीपिं शिक्षित जुयाः, भगवान बुद्धया अनुशासन अनुशासित जुयाः झीपिं न्ह्याः वनाः झीगु नुगलं आशिका यानातःगु सुख व शान्ति झी सकसियां नं प्राप्त याना काये फयेमा धकाः आशिका यानाः थौंयागु गुलि नं पुण्य झीसं सम्पादन यानाः थ्व पुण्यया अनुभावं झी मदयावंपिं गुलि नं न्याति बन्धुपिं दु। न्याति बन्धुपिं सकसितं नं थज्याःगु हे बुद्धयागु अंश थ्याःपिं जुइमा, हला, अन देवतापिं, अमनुष्यपिं व सकल प्राणी मात्रपिन्त नं भगवान बुद्धयागु थज्याःगु शिक्षा शिक्षित जुइ दयाः, अनुशासन अनुशासित जुइ दयाः लाखें जीवन धन्य यानावने फुपिं जुइमा, दुपिं जुइमा धकाः आशिका यानाः झीगु थ्व पुण्य वय्‌कःपिन्त लाभ जुयाः इमिगु जीवन हित जुइमा, सुखमय जुइमा धाये। नापं थन जुमय् उपस्थित जुयाः उपदेश न्यनाच्वंपिं झी श्रद्धावन्त उपासक उपासिकापिं सकसितं नं थथे हे चाहिँ भगवान बुद्धया शिक्षां लाखें हित सुख जुइमा। नापं फेसबुक लाइभय् स्वयाच्वंपिं गुलि नं उपासक उपासिकापिं दु, इमित तक नं थ्व भगवान बुद्धयागु सिचुगु किचः प्राप्त जुयाः जीवन लाखें सिचुसे च्वनेमा, पिचुसे च्वनेमा, जीवन धन्य धन्य जुइमा धकाः आशिका यानाः आः पुण्यानुमोदन याये। नाप नापं भन्तेलिसे सकसियां नं यानाः हे साधुकार धयाबिज्याहुँ। छपिसं धाःगु मताःसां नं जिं तापाः यानाः पुण्यानुमोदन याये। साधु, साधु, साधु। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्तानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूतानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। भवतु सब्बमङ्गलं। सकसिया जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा। सकसित साधुवाद।